এই সূর্যমন্ত্র শুধু শ্রবণ করলেই বদলে যেতে পারে আপনার ভাগ্য, আসতে পারে বড় কোনো সাফল্য, কেটে যেতে পারে আপনার দীর্ঘদিনের দুর্ভাগ্য। যে কাজ আপনার বারবার আটকে যাচ্ছে, যে ইচ্ছে দীর্ঘদিন ধরে আপনার পূরণ হচ্ছে না, সূর্যদেবের কৃপায় সেই বাধা এবার দূর হতে চলেছে। সনাতন শাস্ত্রে সূর্যদেবকে শক্তি, সাফল্য এবং সৌভাগ্যের দেবতা বলা হয়। তাই প্রতিদিন ভক্তি ভরে মাত্র 108 বার এই সূর্যমন্ত্র শ্রবণ করলে জীবনে আসে ইতিবাচক পরিবর্তন, মনে আসে অপার শান্তি এবং মনের ইচ্ছে পূরণের পথ সহজ হয়ে যায়। তাই আজ ভক্তি ভরে এই শক্তিশালী সূর্যমন্ত্রটি মাত্র 108 বার শ্রবণ করুন। সূর্যদেবের আশীর্বাদে আপনার জীবন ভরে উঠবে সুখ, শান্তি এবং সফলতায়। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি সেই পরম শক্তিশালী সূর্যমন্ত্র। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা। ওং হ্রিং হ্রিং সূর্যায় সহস্রকিরণায় মনবঞ্চিত ফলম দেহি দেহি স্বাহা।
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय
मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा।
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनवञ्चितफलं देहि देहि स्वाहा।